ऐं असां ते हमेशह महिरबान रहंदड़ साईं घोटकी सां तालुक़ रखंदड़ साईं जाफ़र शाह साहिबु ऐं उन सां प्लस संदसि उन जा दोस्त तव्हां सभिनि खे हिन हाल जी शरीफ़ में कई आयल सभिनि दोस्तनि खे अस्सलाम वालेकुम। ऐं निहायत साईं बदरुद्दीन जो शुक्रगुज़ार आहियां जन काफ़ी अरसे खां चयो पे त मूंखे टाइम ॾियो ऐं मुंहिंजी ख़्वाहिश आहे त तव्हां मूं वटि अचो ऐं वग़ैरह मानी आहे जेको आहे मुंहिंजा खाओ, पर हिन सां गॾोगॾु मुंहिंजी बि ख़्वाहिश हुई त आउं अचां अहिड़े शहर सां साईं बदरुद्दीन जो अहिड़ी दरगाह सां तालुक़ आहे जीअं साईं अब्दुल मजीद साहिबु चई वियो त पूरे हिंद सिंध जा माण्हू हितां जा फैज़ाब थियल आहिनि ऐं असांजी ख़्वाहिश रहंदी आहे हमेशह त अहिड़नि दरगाहनि खां असां का दुआ पिनऊं, अहिड़ो फैज़ पिनऊं जंहिं मक़सदु ख़ातिर असांखे उस्तादनि हिन मंज़िल ते पहुचायो आहे त उन दरगाह ते दुआ घुरूं त रब साईं असांखे सारी अब्दुल मजीद वहीद साहिबु जेको आहे सो पंहिंजो मूंखे नालो अची वियो सो पहुचायो आहे त असांजी बि रब वटि उहा दुआ आहे त अलाह साईं जंहिं मक़सदु ख़ातिर उस्तादनि हेॾियूं तकलीफ़ूं करे असांखे हिन मंज़िल ते पहुचायो आहे त घटि में घटि असांखे उन्हनि जे मसइले हल करण में आसानी फरमाए ताकी जेको पिरामिडी उस्ताद पंहिंजे मसइलनि जेको आहे उलझी रहियो आहे त अलाह साईं उन्हनि जी आसानी फरमाए, उन्हनि जी हेल्प फरमाए ताकी असांखे असांजी चेयर खे असांजी सीट खे सुकून मिले। काफ़ी दोस्त हिते इन ई उमेद सां मुंहिंजो इंतज़ार बि करे रहिया हुआ त साईं इन्हनि मसइलनि ते ॻाल्हाईंदो। कुझु दोस्तनि सां रस्ते में ॻाल्हायो आहे, पर जॾहिं साईं अहिड़ा मुफ़क्किर ऐं अहिड़ा आलम जॾहिं ॻाल्हाए वञनि हक़ीक़त में उन्हनि जे मथां ॻाल्हाइणु असीं त ॾाढी पाण खे तकलीफ़ महसूसु कयूं था ऐं उनजो क़ाबिल एतिराम उन्हनि जो इज़त करणु खपे, असांखे अॻु में ॻाल्हाइणु खपंदो हुयो। बहरहाल दोस्तो तक़रीबन मुंहिंजी बिलख़ुसूस पंहिंजे पिरामिडी उस्तादनि सां मुखातिब थींदे चवां थो त पिरामिडी उस्तादनि जा एतिरा मसइला मसाइल आहिनि जो इंशाअल्लाह असांजी स्ट्रगल उन्हनि जे मसइलनि ख़ातिर आहे, उन्हनि जे मसइलनि खे हल करण ख़ातिर आहे। बिलख़ुसूस ऐं 2001 खां वठी जेके उस्ताद अपॉइंटमेंट थिया आहिनि उन्हनि जी सीनियरिटी कंहिंजी 5 साल, कंहिंजी 3 साल, कंहिंजी 4 साल उहा जेको आहे सो रहिजी वई आहे ऐं उनजो नुक़सानु पइजी रहियो आहे। असांजी एजेंडा में पहिरीं फ़ुर्सत में डेट ऑफ इनिशियल अपॉइंटमेंट खां सीनियरिटी काउंट करण लाइ आहे। इंशाअल्लाह असांजो प्रोसेस में कमु आहे ऐं हिते हिन अहिड़ी दरगाह ते आयो आहियां उतां दुआ बि जेको आहे सो इन लाइ अर्ज़ु रखराई आहे त इंशाअल्लाह अनक़रीब इहो मसइलो तव्हांजो हल थी वेंदो। हुन सां गॾोगॾु अपग्रेडेशन वारो मैटर जेको आहे उहो हले पियो, पर तव्हांखे बख़ूबी इहा मालूमात हुजणु खपे त बदकिस्मती सां असांजे मुल्क में हर असांखे पंहिंजे राइट वठण जे लाइ स्ट्रगल करणी पवंदी आहे, पर जॾहिं असांखे उहो मिलंदो आहे त उन खां पोइ उन ते इम्प्लीमेंट करण लाइ बि असांखे स्ट्रगल करणी पवंदी आहे, असांखे जिदोजहद करणी पवंदी आहे, असांखे रोडनि ते निकिरणो पवंदो आहे। बहरहाल असांजी कोशिशि हूंदी त बग़ैर सिंध जी तालीम खे डिस्टर्ब करण जे, बग़ैर किथे रोडनि निकिरण जे असीं उस्तादनि जा मसइला हल करे वञूं, पर इहो आख़िरी ऑप्शन ज़रूरु आहे। हीअ असांजो राइट बि आहे त जेकॾहिं जिते मसइला हल न थियनि टेबल टॉक से डिस्कस सां ऐं मसइला मसाइल हिक ॿिए सां शेयर करण जे बावजूदि बि हल न थियनि त पोइ असांजो वाहिद रस्तो जेको आहे उहो इहो हूंदो आहे त असां रोड ते निकिरूं। लिहाज़ा पंहिंजो इंडर साहिब खे इहो पंहिंजे तरफ़ां यकीन बि ॾियारायां थो ऐं हर जॻह ते मूं इहा कोशिशि बि कंदो आहियां ऐं मां स्पीच बि कंदो आहियां ऐं मां पंहिंजे उस्तादनि खे इहा गुज़ारिश बि कंदो आहियां त जेतिरी स्ट्रगल असीं पंहिंजे हक़नि जे लाइ कयूं था, राइट्स जे लाइ कयूं था, त इन खां दुगनी असांखे पंहिंजे सिंध जे अवाम जे ग़रीब माण्हुनि जे बचड़नि खे तालीम ॾियण लाइ खे बि एतिरी असांजी जेकॾहिं असां सुठी तालीम ॾेई वियासीं त थी सघे थो असां फाइनेंशियल लेवल ते पाण खे फिट न करे सघियो हुजे, पर जे सिंध जे बचे खे असां सुठी तालीम ॾेई वियासीं त असीं कमाए वियासीं। असीं जेको आहे असां फाइनेंशियल लेवल ते घर त हलाए सघूं था, पर असां तालीम लेवल ते मुल्क ऐं शहर हलाए सघूं था। हीअ जेको असां पंहिंजे सिंध खे जेको आहे रोशन करे सघूं था। मुंहिंजी स्पेशली उन्हनि दोस्तनि खे गुज़ारिश आहे त ख़ुदारा
राइट जे लाइ हक़नि जे लाइ असां तव्हां सां गॾु गॾु आहियूं रोडनि ते बि हूंदासीं रस्तनि ते बि हूंदासीं पर मुंहिंजी ख़्वाहिश आहे इनशाला ऐं ज़िंदगीअ साथ ॾिनो त हीउ प्रोग्राम उस्तादनि जे राइट्स लाइ ज़रूरु कबा पर सिंध जे तालीम खे बहितरी करण लाइ ऐं उन में वाधारे करण लाइ इज़ाफ़े करण लाइ ऐं अहिड़नि जेको आहे सीनियर दोस्तनि जी ऐं ऑफिसरनि जी इनशाला रहनुमाई कंदासीं जंहिंमें सिंध जी तालीम बहितर नमूने सां जेको आहे सो सिंध जे ॿारनि खे सिंध जे माण्हुनि खे असां जेको आहे सो पंहिंजो ॾेई सघूं तो निहायत हिननि दोस्तनि जो हिन सॼे पंहिंजे कार्ज जे पंहिंजो रखण जे हवाले सां साईं बदरुद्दीन निंड जो वरी बि निहायत शुक्रगुज़ार आहियां बिलख़सूस त असांखे इन बहाने सां मानी जिते किथे खाईंदा आहियूं पर घटि में घटि अहिड़ी दरगाहनि ते असांखे उन बुज़ुर्गनि सां दीदार नसीब थियो ऐं उन्हनि जो असांखे दुआउनि जो जेको आहे शरफ़ मिलियो आहे मुंहिंजी गुज़ारिश हूंदी तव्हां सभिनि दोस्तनि खे त जॾहिं अहिड़े शहर मां आहियो बिलख़सूस असांजे साईं मोहम्मद याक़ूब साहिब खे त नालो तमामु प्यारो अथसि ऐं मुंहिंजे ईअं सम्झो बुज़ुर्ग मूं ते महिरबानी जेको सुमराणी शरीफ़ जो साईं मोहम्मद याक़ूब साहिबु हो उनजो ई नालो अथसि उनजी बि असां ते महिरबानी आहिनि त मुंहिंजी गुज़ारिश हूंदी त अहिड़ी दरगाह ते बिलख़सूस असांजे पिरामिड उस्तादनि जे लाइ असांजे लाइ इहा दुआऊं ज़रूरु घुराईंदा त घटि में घटि जन तकलीफ़नि में जन मसइलनि में असांजो पिरामिड उस्ताद आहे त इनशाला उन्हनि जूं तकलीफ़ूं उहे दूरि थी वञनि बाक़ी ऐं तव्हां दोस्तनि जो निहायत हिकु दफ़ो वरी शुक्रगुज़ार आहियां अहिड़ा प्रोग्राम इनशाला ज़रूरु थींदा अव्हांजे डिस्ट्रिक्ट में अव्हांजे हिन पनियाकिल तालुके में ऐं जेको आहे सो दोस्तनि खे हीअ गुज़ारिश कंदुमि त तंज़ीम जेकॾहिं मज़बूत आहे त उस्ताद मज़बूत आहे जेकॾहिं उस्ताद मज़बूत थी वियो त तव्हां यकीनन सम्झो त तव्हांजा जेके मसाइला आहिनि उहे ज़रूरु हल तरफ़ ईंदा पर तव्हां सभिनी दोस्तनि खे मुंहिंजी गुज़ारिश आहे जेके हिते आहिनि या दोस्त जेके हिन महफ़िल में न आहिनि त ख़ुदारा ज़ाती इख़्तिलाफ़ राय रखी सघो था पहिरियां त उहे बि न रखो पर जेकॾहिं इन केस अहिड़ियूं कंहिंजी ग़लतियूं आहिनि त ज़ाती इख़्तिलाफ़ रखी सघो था पर तंज़ीमी इख़्तिलाफ़ कॾहिं बि न रखो मुंहिंजी हिते वेठलनि खे बि गुज़ारिश आहे ॿाहिरनि खे बि गुज़ारिश आहे त जिते बि जेकॾहिं ज़रूरत पए तव्हां अधरा जो हुकुम कंदव ऐं उन तंज़ीमी इख़्तिलाफ़ खे ख़तमु करण लाइ ऐं लड़ी ईंदुसि ऐं लंघे ईंदुसि ऐं दोस्तनि समेत तव्हां वटि ईंदुसि पर तंज़ीम खे महिरबानी करे मज़बूत कयो मुंहिंजी ख़्वाहिश आहे हिननि सां गॾु पूरे जेको आहे असांजी जेके चूंडियल तालके जा असांजा दोस्त आहिनि ऐं उन्हनि वटि बि वेंदुसि पूरे ज़िले वटि वेंदासीं पूरी सिंध में घुमंदासीं इनशाला हीअ पेटियल तंज़ीम हिकु दफ़ो ट्रैक ते आई आहे ऐं उहा मज़बूत तरीक़े सां पंहिंजी प्रोसेस में गुज़री आई आहे जंहिंजी दोस्तनि जे ताक़त सां एतिरी हिमत हुजे एतिरी ज़रूरत हुजे त उनखे ट्रैक ते आणण लाइ सभु ख़तरा असांजो पाण खणी करे ऐं हिकिड़े प्रोसेस में गुज़री आया आहियूं त यकीनन सम्झो त उस्तादनि जे मसइलनि ख़ातिर असां कंहिं बि जॻह ते वञी सघूं था असां इहा उमेदु रखूं तव्हां कतन बि असां कंहिं बि स्ट्रगल खां कंहिं बि जेको आहे प्रोटेस्ट खां घबराइण वारा न आहियूं इनशाला तव्हांजे अॻियां दोस्तनि जे साम्हूं ऐं मसइला हल करे ऐं पोइ तव्हां दोस्तनि सां जेको आहे सो मुबारक वठंदासीं तव्हां सभिनी दोस्तनि जी हिकु दफ़ो वरी महिरबानी तमामु काफ़ी टाइम थी वियो आहे ऐं स्पेशली साईं बदरुद्दीन साहिब जी पोइ तमामु काफ़ी वॾे अरसे खां पोइ जेको आहे आयो ऐं हिन जॻह ते साईं जन बि अची रहिया आहिनि तव्हां सभिनी दोस्तनि हिकु दफ़ो महिरबानी थैंक यू अल्लाह तव्हांखे ख़ुशि रखे रब साईं तव्हांखे ख़ुशि रखे सभिनी महिमाननि भरे हेॾे हाणे साईं वारनि ते हाणे हेॾे साईं साहिब वारनि ते हेॾे हाणे तो बि